त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हव आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। और संगवारी हो, आज 22 अगस्त हरे और सुबह के 12 बजने वाला है। अभी बजे नहीं है, कुछ मिनट बचे हैं मतलब। और हमन खाना पीना खा डरेन। माँ अउ मैं बस हन, तो दोनों कोई खा हन। मिस्टर जी ड्यूटी गे हे, पापा भी ड्यूटी गे हे। माँ जस्ट अभी खा के मार्केट गे हे और मैं खा के बैठे हूँ। बर्तन ला धोहूँ थोड़ा टाइम में, तो ओकर ऐसे बैठे हूँ। और संगवारी हो, कल शनिवार हे, 23 अगस्त, और कल पोला हे, तो हैप्पी पोला। और कौन कौन तीजा चल रहे हो, कमेंट करके बताओ। और ये ब्लॉग सब ना बहुत लेट हो जाथे, काबर कि यहाँ नेटवर्क के दिक्कत है, वीडियो अपलोड नहीं हो। और कल मैं दो ठो वीडियो अपलोड करे हूँ ना, कौन सा वाले, शादी के बाद पहली बार गे हूँ मोर डेढ़ सास हे, हाँ, वो वाले वीडियो। और एक ठो रहिसे मोर सास ला, मतलब मोर ब्लॉग में मोर सास भी आहे, ऐसा वाले वीडियो डाले रहे हूँ। तो दो ठो वीडियो ना, और वो वीडियो ना कल के अपलोड करत हूँ सुबह से, और एक ठो बस वीडियो अपलोड होइस, वो भी रात को अपलोड होइस हे, 7-8 बजे अपलोड होइस हे एक ठो वीडियो, और एक ठो वीडियो आज अपलोड होइस हे 8 बजे सुबह। इतना दिक्कत है ना, बहुत ज़्यादा नेटवर्क के। और मैं सिम ला अभी तक चेंज भी नहीं करा हूँ, चेंज कराहूँ सोचत हूँ सिम ला, काबर जियो के हे, लेकिन जियो के यहाँ चले नहीं अच्छा से, कुछ और के चलथे, वीआई एयरटेल के, तो हो सकी तो वैसे कराहूँ। और काकर काकर नया शादी हो हे, कमेंट करके बताओ कौन कौन तीजा चल दे हो तेला। मैं तो तीजा नहीं गे हूँ और पता नहीं जाहूँ कि नहीं जाहूँ, कब जाहूँ तो नहीं पता है मोला भी। देखथन जाबो त आप मन ला लास्ट में बताहूँ, कमेंट करहू आप मन ह कि मैं तीजा जात हो कि नहीं जात हो, अभी कमेंट कर दू। ऐसे नहीं कि लास्ट में देखहू तब कमेंट करहू, अभी कमेंट कर दू। और देखथन जाबो कि नहीं जान, सस्पेंस में है अभी तो। ठीक, अब मोला बर्तन धोना है, खाना खाए हन तो धोए नहीं हो बर्तन ला, जात हो बर्तन धोहूँ। एकदम शांत, एकदम सन्नाटा, सिर्फ घड़ी के आवाज़ सुनात हे, एकदम टुक टुक बजत हे। माँ ह मार्केट गे आही, वो अपन सोही और मैं बर्तन वर्तन धो के आराम करहूँ थोड़ा से। लेकिन पहली तीजा है, अभी तक गे नहीं हो, अखरत हे मोला एकदम ज़्यादा। सब देखथे ना, नवा नवा शादी होही, आए होही तीजा, ऐसे करके बोलथे सब झन, मतलब अभी भी फोन करके बोलथे, दीदी बताथे मतलब कि तीजा आए हस कि नहीं आए हस, ऐसे करके मोर संगवारी मन फोन लगाथे, तीजा कब आबे ऐसे करके। तो जाबो, अब देखथन कब जाबो ते, जाहूँ नहीं जाहूँ, वहू नहीं पता है मोला उतना, कब जाहूँ तो नहीं पता है मोला ना, एकदम सस्पेंस में है। तो ठीक, आगे बने रहो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब कर दू जोन जोन नया आए हो तेन मन ह। मिलथों आगे बाद में, बर्तन वर्तन धोथों, आराम आराम कर लूँ, ओकर बाद में मिलथों, बाद में सो के उठूँ तब मैं मिलहूँ। ठीक, अभी के लिए बाय बाय। तो संगवारी हो, शाम हो चुके, शाम के 6:30 बज चुके हे और मोला जलाना है अभी दिया। दिया जलाहूँ मैं अभी। दिया जलाए के बाद मिलथों संगवारी हो, ठीक। तो संगवारी हो, मैं दिया जला डरे हूँ, दिया जला के बाद खाना भी बना डरे ना, खा पी डरे ना, हमन ह मतलब सोए बर आ गए हैं। अभी बजे 8:45, सोन नहीं, अभी मोर बहुत सारा काम है, कपड़ा जमाना है, बहुत सारा कपड़ा है। दिखा दो आप, मतलब बैग से कितना सारा कपड़ा है, इतना सारा कपड़ा है। ये सब ला पूरा आज धोए हूँ, बहुत सारा है। गाँव गे हूँ तब पहने हूँ, और वहाँ तो धोए नहीं रहे हूँ, ओला भी पहने रहे हूँ तो धोए नहीं रहे हूँ। वहाँ कैसे धोते हूँ, आना रहिसे तो फिर नहीं धोए हूँ। और एला वो दिन में गे हूँ ते दिन पहने रहे हूँ, मतलब सुबह पहने रहे हूँ, फिर जाए के टाइम में एला पहने रहे हूँ, फिर आ हूँ तेला पहने हूँ। और मिस्टर जी के भी रहिसे, तो ये सब ला जमाना है, तो जमात हूँ, ओकर बाद मिलत हूँ, ठीक। तो देखत रहो संगवारी हो, मैं जमात हूँ कपड़ा, ओकर बाद फिर बात करत हूँ। ठीक। और संगवारी हो, मैं हा ना, भतीजा मोला अभी लेगे बर नहीं आए, त मैं अभी तीजा गे नहीं हूँ। बोले रहूँ कि आप मन ला मैं तीजा जात हूँ कि नहीं जात हूँ, तेला बताहूँ ऐसे करके, तो अभी तक तो ले बर नहीं आहे मोला। तीजा अब बोले रहिस हे ले बर आहूँ ऐसा करके, पहले से आने वाला रहिस हे, लेकिन नहीं आ पाइस हे। मतलब मैं अभी बहुत दिन रह के आए हूँ ना मायके में, राखी के जस्ट बाद आए हूँ और ओकर रुके भी रहे हूँ बहुत दिन, ओकर पहले से रुके रहे हूँ, तो ओकर वजह से मैं हा कुछ बोले भी नहीं हूँ, अपन हिसाब से आही ऐसा करके। तो मैं हा तीजा नहीं गे हूँ अभी, और अभी पता नहीं है। वैसे भी अगर मैं तीजा जाहूँ तो आप मन ला पता चल जाही व्लॉग देख के। और अभी तो मोर कुछ तैयारी नहीं होए हे जाए के। माँ हा बोलत रहिस हे भेजहूँ तोर पापा ला ऐसा करके, तो पापा आही तो फिर देखथन जाबो कि नहीं जाबो, तेला बताहूँ। ये तो सरप्राइज है आप मन बर कि मैं जात हूँ कि नहीं जात हूँ, ऐसे आप मन ला पता चल गई मैं तो जाहूँ कि नहीं जाहूँ तेला ऐसा। एकदम गर्मी लगत हे, पंखा ल बंद कर दे हूँ मैं, वीडियो बनात हूँ ओकर वजह से। अभी खाना खाओ ना तो एकदम ज़्यादा वो लगत हे। और कपड़ा मन ला जमाना है, बहुत सारा कपड़ा है। गाँव जाबे ना, या तो गाँव ले आबे कहीं से भी कुछ भी, तो बहुत काम हो जाथे। कपड़ा उपड़ा धोना, सबला समेटना, सबला रूम मन ला साफ करना, हर चीज़ बहुत सारा काम हो जाथे। तो वैसे आज बहुत सारा काम हो गए रहिस ना, तो एकदम कपड़ा मन ला मैं छोड़ दे रही हूँ। मैं शाम को ना जमा देता हूँ, मैं जितना टाइम कपड़ा लाता हूँ उतना ही टाइम, लेकिन जमाए नहीं हूँ। और आज दोपहर में भी मैं सो नहीं पा हूँ, सोवत रहे हूँ ना, तो मम्मी के कॉल आइस हे, तो फिर मैं सो ही नहीं पा हूँ, नींद खुल गइस हे। तो फिर शाम को मोर नींद आत रही, तो भी नहीं सोए हूँ मैं, थोड़ा ही से सोए हूँ 10 मिनट। ताने मिस्टर जी उठा दिस हे, तान फिर सोएच नहीं हूँ। और देखो अब 9 बजने वाला है, देखो करेक्ट 9 बजे, करेक्ट 9 बजे। और सब तीजा चल दे होही, मिही भर नहीं गे हूँ, अजीब लगत हे मोला। पहली तीजा है, तीजा नहीं गे हूँ। का करबे संगवारी हो, सब देख के चले लगथे घर परिवार ला, तो ओकर वजह से। और अभी जितना भी वीडियो है ना, तो आप मन देखो जरूर और शेयर कर दो संगवारी हो, काबर बहुत मेहनत लगथे वीडियो बनाए में। वीडियो बनाए से ज़्यादा ना एडिट करे में, कट फिट करके एडिट करना ना बहुत दिक्कत लगथे। और वीडियो ला एक बार एडिट कर, फिर ओकर बाद फिर दूसरा में पूरा सुन, बहुत दिक्कत लगथे। थोड़ा थोड़ा एडिट करबे, ओकर बाद फिर ओला आधा आधा करके फिर सुनबे, फिर इकट्ठा पूरा एडिट करे के बाद सुनबे ना, तो बहुत दिक्कत होथे। और एकदम गर्मी लगा संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं बोलो। और नेक्स्ट व्लॉग अभी आप मन ला पता चल जाही कि मैं तीजा जात हूँ कि नहीं जात हूँ तेला। और अभी के लिए व्लॉग के एंडिंग करत हूँ। अगर वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। और मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में। बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।